सरि से जना सा ग म प ग म सा ग म प ग म प द म प ग म रे ग सा रे नि सा ध नि ध प द म प ग म रे ग सा रे नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा सरि से जना सहित सरि से जना सहित सरि से सानी सरि से जना पनि नि भजा जजा ने जगा करे सारे चले पनि चले द बम पनि नि द बम बाबा गब करे द पनि सा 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 द पनि सा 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 द पनि सा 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 पनि नि भजा जजा ने जगा करे सारे चले पनि चले द बम पनि नि द बम बाबा गब करे द पनि सा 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 द पनि सा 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 द पनि सा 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 पनि नि भजा जजा ने जगा करे सारे चले पनि चले द बम पनि नि द बम बाबा गब करे द पनि सा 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 द पनि सा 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 द पनि सा ग म पनि सा ग म पनि सा सरि से सा ग म प ग म सा ग म प म ग रे ग सा रे नि सा सा नि द प प म ग ग रे सा नि द प प म ग ग रे सा नि द प प म ग ग रे ग म प नि सा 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 सा नि द प प म ग ग रे सा नि द प प म ग ग रे सा नि द प प म ग ग रे ग म प नि सा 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 सा नि द प प म ग ग रे सा नि द प प म ग ग रे सा नि द प प म ग ग रे ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा
सरसे जना सहित सरसे जना सहित ऐसे जागवित ऐसे जागवित